हाँ, श्रीमती बोल ना। हाँ, श्रीमती लगता है। जय जोहार बिहनिया के, राम राम संगवारी हो। राम राम संगवारी हो। सुबह सुबह, सुबह सुबह अभी साइड हो ना जी, थोड़ा सा धूप आए, मतलब रोशनी आए दे। अंजोर। अंजोर आए दे। तो अभी उठ के मैं बर्तन धो के आ चुके हूँ और खाना चढ़ा दिए हूँ भात, जीतू जी चढ़ा दिए है चाय। और मैं काटत हूँ भाजी, अम्मा जोरे है भाजी, चनौरी भाजी बारी के टोरे हैं, तो वही ला अभी बनात हूँ मैं। और कुछ बनाहूँ दाल वगैरह ताकि चिंटू भी ओला तल देबे जी। नहीं, दाल बनाहूँ, चिंटू भी खाही। तो रात को ही मैं बाल खुला करके सो गए रहे हूँ, क्लचर वगैरह गड़थे ना ओखर वजह से। तो फिर अभी मोला बाल ला बांधे के मन नहीं लगिस हे, भले अभी देखत हूँ मैं खुद वॉइस ओवर करे के समय तो मोला हंसी आथे अपन बाल ला देख के, एकदम पूरा बिखरे हुए, लेकिन मोला उतना टाइम बाल ला बांधे के बिल्कुल मन नहीं लगिस, मोला इसने अच्छा लगत रहिस हे। तो चलो कोई बात नहीं। तो मोला लगिस कि मैं अभी कुछ और सब्जी बनाने वाला हूँ, मोला भाजी के याद नहीं आत रहिस हे, लेकिन जब बनाए ल बैठे तो भाजी दिख गिस ना, तो वही बनात। भाजी, अभी टाइम का होय जी? अभी टाइम होय तो 7:40। और स्पेशल चीज जो आया है सब्जी में हमारे घर, वो है निकाल ना, कांदा। निकाल ना, अंदर। ये मैं कल देखा तो ले लेगा, पता है। जीतू जी लेके आए हैं शाम को। तो चलो फिर चाय वगैरह पियत हन, चढ़ात हन खाना, फिर तब तक हो जाही मिस्टर के, श्रीमान के, हाँ, ऑफिस जाए के टाइम, है ना श्रीमान? दफ्तर। हाँ, श्रीमती बोल ना। हाँ, श्रीमती दफ्तर में एक टाइम ऑफिस में, मैं दफ्तर जाता हूँ। ओके, तो चलो फिर बाद में मिलते हैं। चनौरी भाजी के रेसिपी दो का? का रेसिपी दे? सिंपल से बनथे वो सब। तो सभी सिंपल सा बनता है, लेकिन फिर बता दे रही इसमें। हाँ, तो भाजी ला धो के एकर साथ में मैं, हाँ, मिर्ची और टमाटर ला भी काट के और पानी डाल के चुरोहूँ। और दाल डालहूँ, कौन सा दाल? तिवरा दाल। वही डाल देते हैं। हाँ, तो सब ला फिर चुरो के बाद में इसमें पौल ले हो संगवारी। हाँ। तो एल काट के धो के एला मैं हा मिर्ची और टमाटर के साथ में पानी करके और दाल करके चढ़ाहूँ, चुर जही, ओकर बाद फिर एला बघार दूँ, बस। पहले टमाटर पकथे, फिर एला डालथे। मैं तो साथ में ही डाल देता हूँ। हाँ, तो पता लगे। चल। ये शेफ है, शेफ। है नी? मोर से ज्यादा जानथे, हाँ जी तो। भले फोन लगा लगा के मोर में पूछ लेथे, घरे था। कम कम करता हूँ बस। बाकी अपन मने से करता हूँ। अब बने मिठाथे। चल देख, चाय बन गई, सोई दे जी। चाय है अभी पके नहीं है, थोड़ा पकन दे। छोड़ दे। तो अभी मैं भाजी चढ़ा दिया, छोटे कढ़ैया में चढ़ा रहे हूँ, पूरा भर गई से मैं कही अच्छा से चूरी के फिर ना दूसरा बड़े वाले कढ़ैया में पलटे हूँ। तो एमा बस मैं हा पानी कर दिए हूँ एदे भाजी के ऊपर तक, ताकि अच्छा से चूर सके भाजी, चुरई अच्छा मतलब ज्यादा लगथे। कितने कन पानी करे हस? बहुत कम कर दिए हूँ ताकि एक गिलास, दो गिलास। 2-3 गिलास पानी है जी। तो अब भाजी के हिसाब से ही डाले जाही ना, अब ओकर क्वांटिटी तो आदमी नहीं बता सके। मैं नहीं बता सकूँ भाई, अब इंसान मन के पता नहीं। तो टमाटर और मिर्ची और भाजी, पानी बस। और एदे दाल डालने वाला हूँ, एदे तिवरा के दाल। एदे। फिर लास्ट में एला चूर लिही तहन बघारहूँ मिर्चा और लहसुन। तो भाजी पक चुके हे, आधा पूरा पक चुके हे, तो वही बीच में डालना है नमक स्वाद के अनुसार। तो ये वाले भाजी कोन कोन ला पसंद है, इस कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। मोला तो अभी दोबारा देख के ना भाजी ला फिर से भाजी बर लालच लगत हे। बहुत अच्छा बने रहिस भाजी ह। तो एती बर अब बघारे के भी पारी आ चुके हे। तो सबसे पहली भाजी रिता के कढ़ैया में तेल डाल लिए हन, ओकर बाद फिर कामा बघारबो। एदे देख सकथन लहसुन अउ मिर्चा मा। वाओ, मैं तो मिर्चा चाप चाप के खाए हूँ भाई, मजा आ गिस। तो चलो फिर बघार लेथन भाजी ला, ओकर बाद फिर आप मन ला दिखात हूँ मैं अपन नवा ब्रश। तो ए ब्रश नया हरे, एला मैं खोलत हूँ। ब्रश अउ जिब्भी दुनों नया है। वैसे तो मोर पास तीन चार ठो ब्रश है। तो अभी जैसे कि मैं गाँव चल देथव ना, तो इहाँ के ब्रश इहाँ छूट जाथे, उहाँ के है उहाँ, तो फिर ना मोला फिर से लंबा गैप के बाद वही ब्रश ला करे के मन नहीं लगा, तो मैं नया यूज़ कर लेता हूँ। 9:30 हो चुके हैं और बेटा मोबाइल बंद करो। तो अभी 9:30 हो चुके हैं। चिंटू मोबाइल देखत देखत खाहूँ कहिसे, तो एहू नहा दिस, एहू नहा दिस, दोनों झन नहा। खाओ, चलो। तो चलो, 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 खाओ, जल्दी फटाक से। श्रीमान जी दफ्तर चल दिही, ओकर बाद फिर मैं हा नहाहूँ खाहूँ। तो अभी देख सकते हो भाजी रेडी हो चुके, तो भाजी, दाल और अचार कैसा बना है? ककन भाई ले। तो लोग बहुत खाते हैं सब्जी लगे के, ज्यादा सब्जी दे। मिर्चा। मिर्चा ज्यादा झन खाबे। ऊपर यार, भून कर। कैसे बने भाजी, तेला बता। अच्छे बने। मिर्चा तो चिपुर रही है ना। तो चलो फिर बाद में मिलबो, है ना जी, बाद में मिलेंगे। शाम के 6 बज के 6 मिनट हो चुके हैं और हमन ह करीबन वही 5:30 बजे के घर से, 5:30 में टाइम नहीं देख पाए, लेकिन थोड़ा देर हो है। पहली शुरू मंजू मन यहाँ गए हन, ओकर बाद फिर उमन ह अपन थोड़ा से कुछ काम से बाहर जाते ना, तो हमन ह एती आ गए हन टहले बर। अउ का बोलथे, घर में तो अब दिन भर रहे हन, एती बर ना गर्मी जनात हे, गर्मी हे बहुत एती, मतलब स्टार्ट हो चुके हे। ओती बर तो स्वेटर पहिनत रहे हन, अउ एती तो गर्मी हे। चल बेटा, नहीं, नहीं, डैड को आने दे। तो चिंटू अभी इतना दिन ले वहाँ से रह के आए हे, तो चिंटू बोलत हे कि मम्मी, डैड का याद आ रहा है। तो दोपहर में आए रहिस जीतू जी, लेकिन फिर से ऑफिस चल दिए रहिस हे। अभी फिर 5 मिनट में आत हूँ कहिस हे, है ना लाडो? देख के बेटा, धीरे से चलो। तो हमन तब तक थोड़ा सा टहलबो, काबर कि अब तो दोपहर में निकलना मुश्किल है, धूप बहुत ज़्यादा है। और एक के टाइम थोड़ा बहुत निकल सकथन, तो फिर एला थोड़ा सा टहला दो, हलचल होना जरूरी है, वो बोर हो जाथे घरे घर में, है ना। तो एकर बुआ दादी तो नहीं है, वहाँ जाते हैं तो जीतू का तो थोड़ा सा टहल लेथन, फिर ओला बोलहूँ चलना होती और थोड़ा सा घुमाए लेके के। ठीक, तब तक के लिए बाय गाइस बोल दो। Bye guys. Bye guys, बाद में मिलेंगे। तो अभी हमन आ रहे हैं एकर बुआ दादी के यहाँ, तो थोड़ा सा बैठे हैं 5 मिनट, फिर जीतू जी आ गए। अब हमन हो जाबो। तो जीतू कहा था अपन जूता पहन के, लेकिन पहनत तो है, लेकिन उल्टा पहनत है का? नहीं, सीधा है। नहीं, ठीक है। चलो, तो एमा नीचे में बैठ के पहिनत हे, आराम से पहिन डरथे अब अपन जूता। तो ऋषि बस हेवय घर म भी, ओकर बाद फिर फूफा भी अपन ड्यूटी गे हे, बुआ ह गाँव में हे, कान्हा अपन कॉलेज गे हे। चल, ये, चलो दाद। चले। कब है पेपर? तो 2 तारीख ले ना? ठीक। फिर बाद में। 7 बज के 26 मिनट हो चुके हैं। बिंदी थोड़ा सा ऊपर में लगा ली हूँ, अच्छा लगत है मोला, इसने लगाए के मन लगिस हे। तो देख सकते हो घर ले ला रहे हैं मैं बटकर, इतना सारा है। ये देख, तो भैया ला भी बुला रहे हो, लेके जावे बटकर ऐसे कह के। तो हर हाँ लेना फोन करके बताओ, अभी शादी में जाओ ऐसे कह, जिसके बाद फिर वो फोन नहीं लगाए। और एती बर देखो, मैं बनाए हूँ भांटा आलू बटकर, और मैं खा चुके हूँ। मोर बहुत भूख लगत रहिस हे, मोर अउ चिंटू ला, तो हम दोनों झन खा लिए हन। जीतू जी हा वो बोलिस हे कि ओह बाद में खाही। तो भात साग बन चुके हैं, मैं खा भी चुके हूँ। और अभी चिंटू ला हमन हा लेके जाने वाला हन डॉक्टर के यहाँ, काबर कि ओला सर्दी और खांसी हो चुके हैं, तो ओला भाप वगैरह दिलाए लगही, दवाई ववाई ले लगही। तो फिर मैं आप मन से बाद में मिलहूँ, ठीक है। अभी चलो का कर, थोड़ा सा दिखा देता हूँ। ओ दे अपन डैड संग बतियावत हे। तो ठीक है, मैं आप मन से बाद में बात करूँ। जाथन। नेट बहुत जल्दी खत्म हो जाथे कसम से। हाँ, 2 दिन में 50 के तक नेट खत्म हो आज मैं भुला गे रहे हूँ वीडियो डाले ला, और पब्लिश करे बस ला बचे रहिस हे। अभी डाले हूँ, देखो 7 बज के 47 मिनट हो चुके हैं और अभी जस्ट डाले हूँ रिचार्ज करवा के। तो आना लाडो, चिंटू ला स्वेटर टोपी पहिरा दे। रिचार्ज आजो, वही में ज्यादा महंगा हो जाता है, उसका लक्षण फाइबर लगवा लो। मैं से थोड़ा देर के बाद में फिर मुलाकात हुई। कहाँ जा रहे हैं लाडो? कहाँ जा रहे हैं? ए, हैं, डब, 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 ये ऐसे, ऐसे। हाँ। क्या हुआ है आपको, बता दो। हो गया, देखो। मोटा, हाँ, देखो तो। ओह my God, सच्ची में कितना मोटा हो गया। ले तो डांस करके दिखा दो, डांस करके, डांस। हम नहीं जाएंगे, फिर नहीं जाएंगे। वो वाला, यस, यस बोलते हैं, ऐसा वाला रे। सुबह डांस कर रहा था ना, ये डांस करे हे दोपहर में। फाइबर। लगवाईच डर। आना लाडो, आना, आना। देख, छुप के वो डराने के लिए छुपा है, वो देखो, हू कर रहा है। पहले डांस करके सबको दिखा दो, सब लोग देखना चाह रहे हैं लाडो। चलो, फिर आप मन से फिर थोड़ा देर के बाद। एमे लाइट लग गई। अरे वाह, ये मेरा सीढ़ी मेर तो लाइट भी लग गई। और हाँ, एकदम उजाला उजाला दिखाई दे। इसका बिजली बिल कौन भरेगा संतोषी? सब ऊपर के रहइया मन है। और ये दे, ओ मेर टूट गया, देखो। वो मेर से टूट गया, वो दे, टूट गया, देखो, खिड़की है। वहाँ पे जाली लगा था बेटा, खिड़की के पास, वो निकला है। तो हमन अभी पहुँच चुके हैं डॉक्टर के यहाँ। ये देख, और लइका मन जाते ना बाहिर में रोवत हे, सूजी उजी लगे लगे। चलो, फिर लेके चलत हन, बहुत भीड़ है। गौरहा के हाँ, जेन मन जानत हो, बिलासपुर के होहा तेन मन, तो बहुत अच्छा डॉक्टर है कहिथे, तो ओकरे मेर आथन हमन ह। लाडो, सुई लगा है अभी, तभी चुप। तो आप मन से फिर मुलाकात होही दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।